बस्तर जिला के आमाबाल गांव म शादी के दौरान तेजाब के हमला म दूल्हा दुल्हन समेत 12 झन होइन घायल। बस्तर संभाग के आमाबाल गांव म आज एक अजीब घटना होइस, जेमा शादी के कार्यक्रम म कुछु अज्ञात आरोपी मन दूल्हा दुल्हन समेत कुछु लोगन मन के चेहरा म अम्ल फेंक दिन। तेजाब फेंके के एक घटना म दूल्हा दुल्हन अउ दूसर मन के चेहरा झुलस गे हे। कल थाना भानपुरी क्षेत्र में एक गांव है छोटे आमाबाल, वहां पर घोटिया क्षेत्र के एक युवक और उसी गांव छोटे आमाबाल की युवती, दोनों की शादी का समारोह आयोजित था और इस शादी समारोह के दौरान लाइट नहीं थी और इसी दौरान किसी अज्ञात व्यक्ति द्वारा एक एसिड जैसे पदार्थ से जो युवक और युवती है, दोनों पर उसका को छिड़क के और वह मौके से फरार हो गया है। इस पूरे घटनाक्रम पे अभी थाना भानपुरी में अपराध पंजीबद्ध करके उसकी विवेचना की जा रही है और साथ ही सभी जो भी पहलू हैं उस पे जांच करके आरोपी की पता तलाश की जा रही है। पुलिस ए घटना के जानकारी लेवत हे, फेर ए घटना के होए ले पूरा शादी के समारोह म कोहराम मच गे रिहिस हे। पुलिस ह घटना के कारण ल घलो जांच करे के प्रयास करत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।